हेलो मैकेनिक साथी सब, अहाँ सबके लिए एगो फाइबर वेल्डिंग करे के आसान तरीका दिलिए और एक नया केमिकल जो चलेगा अभी चाइनीज, वही लगे हम वेल्डिंग अहाँ सबके देखाएब। एकदम मजबूत है, भरोसामंद है। अहाँ सब पर भरोसा करके केमिकल यूज कर सके छी। ओकर बाद हम केमिकल देख सके छी, एकरा मिला के हम लगेबे, डबल में आवे का। अगर अहाँ सबके चाहिए तो हम डिस्क्रिप्शन में के नाम और एकर फोटो भी रख देव। हम स्टेपलर एहि द्वारे लगा दी कि ताकि मजबूत रहते। ओकरा कांटा के हम अंदर आयरन के हीट से एकरा दबा देवे कि ताकि देखार नहीं रहे, फेस पर अच्छा नहीं लगती रहे। वही द्वारे एकरा हम थोड़ा थोड़ा सा अंदर कर दी छी के। ओकर बाद अब केमिकल हम लगा रहा छे, देख सके छी। जना अहूँ सब केमिकल ऑर्डर कर सके छी दराज ऑनलाइन से। और बहुत ऐप अपना सबके जैसे अहाँ सब मंगा सके छी। फेसबुक पे ऐड चलत रहेगा, मगर जेहन कहल कि वही हिसाब से ठीक है। देख सके छी अब एकदम मजबूत भ गए हमर। हम चेक कैलिए कईगो गाड़ी में ठीक काम कर रहा है, तब हम वीडियो बना के अहाँ सबके लिए अपलोड कर रहा छी। तो उम्मीद है अहाँ सबके वीडियो अच्छा लगल होते। अच्छा लगल हो तो लाइक करब, चैनल के सब्सक्राइब कर लेब।